काथी रे स्कूटी गाड़ी वाला का। अच्छा स्कूटी हां काहे रोलू आज आंसू पोछता नहीं एगो प्रश्न बन आखिर काहे मोहब्बत कैलू जब निभावे के ना रहे शरीर की गम नहीं होती किसी की दूर जाने से मोहब्बत कम नहीं होती। बेपनाह मोहब्बत हम तारा से कइले रहनी लेकिन आज तू धोखा देके जाता रू धोखा का कारण बड़े अरे ज्योतिया रोज हंसता होता शायद देखत नहीं कि मुंह फूलल बड़े का कोनो दिल पर तोरा चोट बा दर्द बा बोल ज्योति अरे बोलत काहे नहीं खू का प्रॉब्लम बा तोरा बोल अरे रे रे काहे रोतिया रे रे एकरा के लागत कोनो ले बा काथी रे लालका बेगिया सब ललका बेग ले रही तई ना रोई हमरा बुझाता कि एकर करिया का बेगिया कोनो ललका बेगिया बात में थोड़े लेकिन अंदर के बात में बताओ का दिखत बा के मुंह उदास के बारू साइड मूड में बारू का दिखत बा प्रॉब्लम का बताओ ए जा गोला परान दर्द बता है बुझाता नहीं दर्द बा का दर्द बा बताओ ए जा का परान कैसे कहे अरे मुंह से कहले का हाथ नहीं खे अरे ई गुल तो हई खाई है रहले हाथ नहीं खे अच्छा ए जा का परान अब रहले की भूल जाए अरे भूल जाएगी केनहु लेकर ढूल जाए का रे काहेला बोले बतियावेला बात पूछेला भूले के बात करता रे काहे भूले के बात करता रे ए जा गोला परान अब हमार होता काथी रे शादी अरे केकरा से भैंसा से ते केकरा से पूछ के शादी सेट कइले अरे केकरा से रे ते कहत इसकी भूल गई भूले के तोरा से बात भई रहे कि जन्मों जन्म तक साथ निभाए के बात भई रहे हां आज ते भूले के बात करता रे चुप हली हमर शादी के कार्ड अरे रे ई शादी का कार्ड है कि तोरा दादी का कार्ड हो देखी कहिया 10वां लिखल बा हां ई शादी के कार्ड देता रू तू तो क्रिया खइले रहलू कि हमरवा के कबो ना छोड़ लेकिन काहे छोड़ के जाता रे का बोल ए जा बोला परान हमर मजबूरी बा ए तार मजबूरी बा ना जरूरी बा रे काठी करे बोले बतिया करे माई बाबू की पगड़ी के ख्याल रखे के बा हां ले लो बिजनेस सुना बोला केकरा से पूछ के ते शादी सेट करता रे केकरा से पूछ के शादी सेट करता रे अब हमरा कुछ नहीं के कहे के आए ठीक बा हम जाता नहीं हां टेलर दिया हां जो ये टेलवात रहे बढ़िया लागत रहे।